जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन ह मोर साड़ी कलेक्शन में, मतलब कि जेमा मैं ह बेचथव साड़ी, ओमे आप मन ह कांजीवरम ल बहुत पसंद करथव, काबर कि ओकर रेट भी बहुत कम है संगवारी हो। तो एक एक झन दो दो, तीन तीन ठो, चार चार ठो ऐसे ऑर्डर करथे। तो ना, मतलब कि मोर में हाई डिमांड में रहिथे संगवारी हो ये कांजीवरम के साड़ी ह। तो आप मन ला नया डिजाइन दिखाहूँ, और जेन भी ला पसंद आवत होही ना, तेन तुरंत से बुक कर लू, काबर के वट सावित्री आवत संगवारी हो, आप मन एकदम जबरदस्त दिखहू जब एला पहनहू त। और बहुत कम प्राइस में होने वाला है, तो जल्दी से ऑर्डर बुक कर लू दिए हुए नंबर में। और संगवारी हो, तो चलो दिखात हूँ। ये देखो, पहला ये हरे संगवारी हो, कितना जबरदस्त है। एकर कपड़ा की बात करें तो समझ आ जावत हो, देख सकत हो, हल्का से मोटा कपड़ा में हेबे। और ये ना पूरा ना संगवारी हो धागा वर्क ही हरे, और ना ये स्टोन लगे हुए है बीच बीच में, सिरोस्की बोलथे एला। तो चलो एला खोल के दिखावत हूँ, एमा कौन कौन सा कलर है, एला आप मन ला दिखाहूँ संगवारी हो। बहुत बेहतरीन बेहतरीन साड़ी हेबे। तो देखो संगवारी, कितना जबरदस्त लगत। ये एकर पल्लू आने वाला है और ये पूरा साड़ी हरे, देख सकत हो, बहुत सुंदर है पूरा। यहाँ से लेकर वहाँ तक सेम डिजाइन दिए हुए संगवारी हो। एकर ना जेन कलर के कॉम्बिनेशन है ना, इतना जबरदस्त लगत है, बहुत जबरदस्त लगत है। और अगर पीछे ले देखबे संगवारी हो तो पूरा धागा वर्क हेबे, पूरा धागा से बने हुए हेबे। एकर जेन प्रिंट है तेन मन हा, और जेन एकर ब्लाउज की बात करें संगवारी हो, तेन हा ऐसे डिजाइनर ब्लाउज के साथ में आने वाला है, देख सकत हो। और एला मैं ना एक बार आप मन के लिए लगा के दिखावत हूँ, इतना जबरदस्त है संगवारी, बहुत जबरदस्त है। सब साड़ी तो नहीं खोला, और 10 कलर आने वाला है संगवारी हो एमे, देख सकत हो, इतना बेहतरीन है। देखो, बहुत सुंदर हेबे। तो अपन ऑर्डर बुक कर लू, जेन भी ला ये साड़ी पसंद आवत होही तेन मन हा। तो चलो, एमा कौन कौन से कलर है, एला दिखावत हूँ। जेन भी ला पसंद आही संगवारी, तुरंत बुक करू, काबर कि बहुत कम स्टॉक हेबे एकर। नहीं, ये डिजाइन के सिर्फ एक ही स्टॉक है, देख सकत हो। ये सेकंड हरे, देखो, इतना सुंदर लगत है संगवारी, कत्था के साथ हरा के कॉम्बिनेशन आवत हेबे। ओकर बाद देखो, गुलाबी रानी कलर, कितना जबरदस्त दिखत है संगवारी, देख सकत हो। ये देखो, कितना जबरदस्त लगत है, बहुत सुंदर हेबे संगवारी। तो ऑर्डर बुक कर लू, देख सकत हो, बहुत अच्छा हेबे। फिर आने वाला है, देख सकत हो, भटा कलर में संगवारी हो, नीला के कॉम्बिनेशन है, देख सकत हो, बहुत सुंदर लगत है संगवारी हो। पहने के बाद इतना जबरदस्त लगने वाला है, देख सकत हो, बहुत सुंदर हेबे। तो ऑर्डर बुक कर लू जल्दी से। फिर इमे आने वाला है ये नीला कलर संगवारी हो, देख सकत हो, बहुत सुंदर हेबे। देखो, कितना जबरदस्त दिखत है। तो फिर ये संगवारी हो, देख सकत हो, हरा कलर में ये आने वाला है, बहुत सुंदर हेबे। ये भी है, देखो, बहुत अच्छा हेबे। फिर आने वाला है पीला कलर में संगवारी हो, बहुत सुंदर हेबे, देख सकत हो। एकर कलर कॉम्बिनेशन ना बहुत जबरदस्त है, एकदम उभरत है पीला में भी ये डिजाइन मन हा। चलो, पीला ले भी खोल के दिखावत हूँ आप मन ला, एकदम जबरदस्त है, एकदम जबरदस्त पीस आने वाला है। ये देखो, ये देखो संगवारी, कितना जबरदस्त लगत है ये साड़ी है, एकदम बेहतरीन पीस है। देखो, लगाए के बाद ऐसे लगने वाला है, एकदम जबरदस्त है। देखो, और जेन एकर ब्लाउज आही तेन हा कॉन्ट्रास्ट में ही आही। देखो, बहुत सुंदर है। फिर इही में एक और कलर आ जाही संगवारी हो, पिस्ता कलर, देख सकत हो, ये भी एकदम जबरदस्त लगत है। फिर आ जाही एक ठो नीला कलर, ये देखो। तो ऑर्डर बुक कर लू संगवारी हो। और रिपीट कलर एक अउ है नीला कलर में, देख सकत हो। तो ऑर्डर बुक कर लू जल्दी जल्दी से। तो चलो संगवारी हो, आप मन ला अब कॉटन साड़ी दिखा देता हूँ, एकदम बेहतरीन पीस आने वाला है कॉटन में। और संगवारी हो, जेन बोलथे ना प्राइस बताओ करके, ओमन एक बार नंबर ला सेव कर लो, आप मन ला प्राइस पूछे के जरूरत नहीं है, काबर कि मैं है ना प्राइस के साथ में स्टेटस पहले लगाता हूँ, फिर वीडियो बनथे, तो आप मन ला पूछे के जरूरत नहीं है संगवारी हो। देख सकत हो, एकदम सुंदर है। देखो संगवारी, ओकर बाद आप मन ला मिल जाही कॉटन के साड़ी, बेहतरीन पीस है। देखो एकर डिजाइन कितना अच्छा लगत है, हमर छत्तीसगढ़ वाला टाइप के डिजाइन है। देखो ये देखो कितना अच्छा लगत हेबे, बहुत सुंदर हेबे। तो चलो एला खोल के दिखावत हूँ, फिर एकर कलर के बात करबो हमन ह। एकदम बेहतरीन पीस होने वाला है संगवारी हो। ये देखो, ये एकर पल्लू आने वाला है, ये कॉटन हरे, सूती हरे। ये देखो, कुछ ऐसे लगही पहने के बाद। ये ना धुले के बाद नरम हो जाही संगवारी हो, ये ना माड़ लगे है, ताकि ये थोड़ा कड़ा रहा, ऐसे करके। देखो, ये बेहतरीन पीस आने वाला है। ये देखो, ये एकर बॉर्डर है, बहुत जबरदस्त पीस है संगवारी हो। तो ऑर्डर बुक कर लू, जेन भी ला ये पसंद आवत होही तेन मन ह, है ना। और एकर जे ब्लाउज आने वाला है, तेन ह कुछ ऐसे आने वाला है लाल कलर में, कलर कॉम्बिनेशन के वजह से। कलर की बात करें संगवारी हो, तो एमा आप मन चार कलर मिल जाही। तो पहला कलर ये है, और दूसरा कलर तो दिखाए हंव आप मन ला, ये कत्था में आने वाला है नीला बॉर्डर के साथ। फिर आप मन ला ये मिल जाही पीला और भाटा कलर के बॉर्डर के साथ। फिर आप मन ला मिल जाही ये नीला कलर के बॉर्डर के साथ। बहुत अच्छा लगत है संगवारी हो। नेक्स्ट डिजाइन की बात करें तो ये आने वाला है नेक्स्ट डिजाइन आप मन के लिए। चलो, एला भी खोल के दिखा देता हूँ आप मन ला, ताकि आप मन ला संतुष्टि होही संगवारी हो, है ना। चलो, तो ये एकर पल्लू आने वाला है, ये पल्लू है और ये पूरा घेर है। देखो, एकदम अच्छा लगत है। एकर बॉर्डर ला देखो, ऊपर नीचे दोनों बॉर्डर आही। ये देखो, बेहतरीन पीस, बेहतरीन पीस। जैसे सब साड़ी रहिथे वैसने एकर लंबाई हवे। एकर ब्लाउज आने वाला है, तेन ह कुछ ऐसे आने वाला है। कलर की बात करें संगवारी हो, तो एमा ही आप मन के लिए लाल कलर, फिर आ जाही ये काला कलर, फिर ये आ जाही हरा कलर। तो ऑर्डर बुक कर लू, जेन भी ला ये पसंद आवत होही तेन मन ह। लेट करहू तो कलर मन निकल जाही संगवारी, तो जल्दी जल्दी से ऑर्डर बुक कर लू। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।